कंघी बाह्मां ते टुट्टन मेरे बाल नी माए। दोस्तो, एह् डोगरी गीत जेह्ड़ा अस सुना करदे हे, खास करियै अगर चेता करचै अस पराने दिन, ते बाल ते उ'नें टुट्टने हे सस्सरियें दे, जि'नें बेचारे परोले कन्नै सिर धोते दा। अज्जै कल्लै आह्ली नमीं पीढ़ी ऐ, भांति भांति दे शैम्पू चले दे, इं'दे बाल कुत्थूं टुट्टने, एह् दूएं बाल पाई ओड़दियां न। साढ़े कन्नै इक नूंह् बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते खास करियै इस गीता दे बोलें दा उप्पर जेह्ड़ा असर चला करदा ऐ। अज्ज दी पीढ़ी दे कदें बाल टुटदे निं, आपूं गै दुमचियां कटाई लैंदे न। पैह्लें ते अस दिखदे हे भई बड़े बड़े लंबे बाल रक्खने, उं'दे बालें दा गै शोभा होंदी ही जनानी दी खास करियै। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ निशी शर्मा। निशी जी, गीता दे बोलें पर जिक्र कीता जा, हां जी। खास करियै अड़कां ते अज्जकल निं लभदियां, कंघियां बांह्दे होई अड़कां दूएं गी पेई जंदियां, जेह्ड़ियां खास करियै बड़ियां पौंदियां अड़कां बी। अपनियां पाई दियां न जां? अपनियां पाई दियां न। अपनियां गै पाई दियां। हां, अपनियां पाई दियां। उ'आं शैम्पू भांति भांति दे चले दे, ओह् अज्जकल चले दे ते हैन। ते यूज बी करने आं। फ्ही अड़कां? हां, टाइम निं ना है इन्ना। टाइम निं ऐ। बजह केह् ऐ कि टाइम की निं लभदा? बजह एह् ऐ कि इन्नी बिजी लाइफ ऐ, नौकरियां आह्ले लेडीज बी अज्जकल तुसेंगी पता ऐ, ते सवेरे सवेरे बच्चें गी बी त्यार करना, ये वो, कंघी ते करदे आं, पर मेरा मतलब कि अड़कां पेई जंदियां। अड़कां पेई जंदियां, मतलब समें दी कमी दी बजह कन्नै। हां जी। इक जि'यां अस पराने बेल्ले गी चेता करचै, हां जी। पराने बजुर्ग जेह्ड़े हे, उ'नेंगी साबन बी नेईं थ्होंदा। हां जी। आखदे भई परोले कन्नै सिर धोना ते सिर पूरा दिन ठंडा रौह्ना। अच्छा। उ'नें लोकें जेह्ड़े दिन दिक्खे दे न, अज्ज जेह्ड़ी नमीं पीढ़ी ने बदलाव दिक्खे दा। अगर कुतै शैम्पू पाउन ते सस्सरियां ओह् रोकदी ते नेईं, ते असें परोले कन्नै नेईं, नेईं। रोकन बी ते आखै कौन लग्गा दा? चलो, सब इत्थै बैठी दियां कन्नै ही, उ'नें पुच्छी लैओ। मतलब फोन ताइयें खु'ल्लियै निं आवा दा। हां। जड़ियां निं नेईं, नेईं, ओह् निं रोकदियां, ओह् निं रोकदियां। हां, आपूं लांदे, अस उ'नें बी लाई दिन्ने आं। उ'नें बी गझाई लेदा तुसें उ'नें कम्में पर। हां। इक गल्ल, जि'यां एह् टाइम जेह्ड़ा खास करियै हून औने आह्ले दिन न, नरातें दे दिन होंदे हे, ते ग्राएं च खास करियै इक बड़ी रौनकां होंदियां। माता बननी ऐ, पचैलन बनदी कोई कुड़ी। मेरे ख्याल च तुसें शायद नेईं दिक्खे दा, पराने दिक्खे दा होग। हां जी। ओह् जेह्ड़ा दिन हे, अज्ज नमीं पीढ़ी गी ओह्दा पता निं भई पचैलन केह् होंदी ऐ जां माता केह् रखदे न। क्या तुसें गी है उस चीजै दा ना? मी बी निं पता। मी पचैलन दा मी निं पता, माता दा पता कि माता बनदियां हां। बनदियां। हां, ते मी पचैलन दा निं मी पता। पर तुसें केह् सखागियां जे अग्गें पीढ़ी जे अग्गें चलग, कोई पुच्छग बच्चा भई अपनी रीत गी चलाना अग्गें? नेईं, माता शाता ते पता ऐ उ'नेंगी। इत्थै ते ऐसा म्हौल ऐ भई इत्थै नवरात्रें च रामलीला होंदी ऐ, बच्चे जंदे दिक्खन। ते हून बड़ी परानी जेह्ड़ी गल्ल ऐ, पचैलन पचूलन दा ओह् निं मिगी। इक गल्ल, चलो, ओह् ते रेही संस्कृति कन्नै जुड़ी दी गल्ल। हून जिसलै नौकरी आह्ली नूंह् होऐ घरै च, हां जी। ते ओह् झुट्टी लाई आई दी होंदी, ध्याड़ी लाई आई दी होंदी बाह्रा दा, थक्की उट्ठी दी जिसलै घर आवै, ते घर आह्लें बी होंदा भई सौ घर नूंह् पुज्जै ते कोई कम्म धंधा सांभै। ते जिसलै उत्थूं थक्के हुट्टे दे आओ, अग्गुआं सस्स आखी ओड़ै, "भई चल चुल्ली दे मुंढ बौह्," ते उ'आं रोह् चढ़दा? रोह् निं चढ़दा, रोटी ते खानी सारें। जां उं'दे बनाइयै बैठी दियां होंदियां? बनाइयै बी रखदियां, ओह् बी कोई गल्ल निं ऐ, बनाई बी रखदियां ते आइयै बनाने बी ऐ। मतलब नोटें दी जेह्ड़ी चिट चटैन ऐ, ओह्दे कन्नै बेह्ले बी रेही सकदियां जनानियां घर बैठी दियां होन? नोट जित्थूं आंदे पता निं लगदा कुद्धर जंदे, चिट चटैन लभदी निं अज्जकल। ऐसा ओह् ऐ। एटीएम च औंदे न अज्जकल। हां, पता निं लगदा, कोई बी कढाई लै। कोई बी कढाई लै। घरै दा कोई बी कढाई लै। घरै दा कोई बी कढाई लै। पर दाऽ निं लान दिंदी होगी, एटीएम सांभियै रक्खे दा। ना, ना, मेरे कोल हैनी ऐ। मेरा एटीएम मेरे कोल हैनी। इक चीज, जि'यां पराने कोला अस सुनदे भई, इक ते आई गेआ साढ़ा नैतिक शिक्षा जेह्ड़ी बड़ी जरूरी होंदी। अज्ज शिक्षा ने बड़ी ज्यादा तरक्की कीती, जनानियां जेह्ड़ियां बंदे दे बरोबर कम्म करा करदियां, नौकरी बी, पर ओह्दे कन्नै इक नैतिक शिक्षा होंदी ही कि बड्डें दा मान इज्जत जेह्ड़ा बड़ा जरूरी ही। पराने अस दिखदे हे भई कुसै दे सामनै नूंह् जेह्ड़ी घरा दे बिच्च नंगा सिर करियै नेईं लंघदी। अज्ज ते जुल्फां कटाइयै ते ओह् क्लिप वाला पासा, जि'यां गीत इक चले दा, ओह् छड्डियै ते सारा गै नंगा करियै दस्सियां न सिर। अच्छा, मेरा एह् ख्याल ऐ कि इज्जत जेह्ड़ी ऐ मन च होनी चाहिदी। सिर ते चलो खट्टे खट्टे, पर इ'यां मन च इज्जत होनी चाहिदी। ते नेईं झुंड कड्ढे ते नेईं सिर, ओह्दे कन्नै केह् फर्क पौंदा? ते जिन्नै इज्जत नेईं रक्खनी होऐ ते झुंड कड्ढियै झुंड कड्ढियै बी गालां कढदे ओ। एह् गल्ल। ऐसा नहीं होना चाहिए। हां, नहीं होना चाहिए। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, पर अज्ज अगर तब्दीली आवा करदी ऐ, पढ़ी लिखी दी पीढ़ी ऐ, ओह्दे बिच चाहे सिर नंगा रक्खा करदी ऐ, पर इज्जत जेह्ड़ी ऐ, ओह् जरूरी ऐ। किश अस ऐसे बी दिक्खने आं भई दोह्रे झुंड कड्ढे दे होंदे न ते शैल गै कुफर कड्ढा दी होंदियां, ओह् सुन्न निं होंदे। एह् गल्लबात दा सिलसिला चला करदा दोस्तो, हून कुसै होर कन्नै गल्ल कत्थ करियै इस संस्कृति गी थुआढ़े कन्नै सांझ करने। माता, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? संतोष। उ'आं मना च ऐ? हां जी। घर किन्नियां नूंहां न आई दियां? अजें इक्कै ऐ जी बेचारी। दंदी टुक्की निं आखेआ? ना, इक्कै ऐ जी। बाद च टुक्का दियां, कोई हत्थ लग्गी गेदा लभदा। नेईं, अजें निं लग्गेआ। दबाने गी आखना कोई, ओह् दूए निं आखना। नेईं, दबाने आह्ले बी निं अजें। अजें दबाने आह्ले बी ठीक ठाक चला दे। चला दियां। हां जी। दाबे थल्लै रक्खी तां। लाड़ी? नेईं, ठीक ठाक ऐ। नूंह् धी कोला बी शैल ऐ ज्यादा इ'यां। धी कोला बी खरी। हां जी। पर जि'यां धी उप्पर दरंड करांदी, इ'यां कुतै कराइयै दिक्खेओ। नेईं, अजें कराई निं ऐ। जिस दिन करागियां, फिर पता लग्गना भाई शैल ऐ जां नेईं, रंग दस्सो। हां, ओह् ते सच्चा गल्ल ऐ। अजें कराई निं ऐ। अजें ठीक ठाक म्हौल चला दा। ठीक ठाक चला दा, मतलब कुंडे मजबूत न घरा दे। हां जी, हां जी, उप्पर आह्ला कुंडा बड़ा मजबूत ऐ। कुंडे मजबूत कु'दे हत्थै च न? घरा च बजुर्गें दे हत्थै च न जां नूंहें दे हत्थै च? हां जी, सस्सू दे हत्थै च। सस्सू दे हत्थै च। सौह्रे दे हत्थै च ऐ। पर सस्स आखदे इ'यां ते चंगी होंदी, हां जी। धोखा दिंदी ऐ, जीभ तत्तड़ी जेह्ड़ी दंदे थल्लै निं औंदी। नेईं, अजें निं चली ऐ। अजें निं चली ऐ। अजें बंद ही ऐ। अजें कोई मंत्रा कन्नै गै काबू कीती दी ऐ जां आपूं गै? नेईं, आपूं गै, भगवान ने कीती दी ऐ। भगवान ने गै काबू कीती दी। इक जि'यां हून गल्ल चला करदी ही भई खास करियै नरातें दे ध्याड़े औने आह्ले न। हां जी। ते ओह् जेह्ड़ी माता ते पचैलन दा पैह्लें होंदा हा ग्राएं च, हां जी, तुसें दिक्खे दा? हां, में बनी दी। केह् केह् करने पौंदा हा इक पचैलन गी? हां जी, असें सारियें स्हेलियें कट्ठे होना ते फिरी मिट्टी लैन जाना, गीत गांदे माता दे, फिरी असें माता बनानी, फिरी ओह्दे बाद बिच जेह्ड़ी पचैलन होनी, मतलब में मते बारी बनी दी, ते माता दी सेवा करनी, शनान देना, उ'नेंगी सलाना, सवेरै ठुआलन जाना माता दी, जित्थै बी होनी रक्खी दी, जिस घर च बारी बारी रक्खनी ऐ सारें दे घर च असें। फिर ओह्दे बाद बिच जेह्ड़ी पचैलन होनी, उ'नें काह्न बनना, बाकी सखियां बननियां। ते उ'ऐ फाका बी कट्टने पौंदे हे बर्त नेईं, दे? बर्त बी रक्खने पौंदे हे। चोरी चोरी भाएं खाई लैंदे? नेईं, उसलै बड़ा प्यार होंदा हा। बचपन होंदा हा, मेरे पिता जी आखदे हे, "न्हेरै न्हेरै खाई लैनी ते बाह्र ही लोई आई जाना।" बाह्र लोई आइयै दस्सी लैना। नेईं, फिर रखदे हे, शुरू कोला लेइयै। ओह् समां जेह्ड़ा बड़ा अच्छा हा। अज्ज जेह्ड़ी तब्दीली आई दी, अज्ज बच्चें गी पता निं लग्गा दा, जि'यां हून बड्डी पढ़ी लिखी दी नूंह् ही, उसी नेईं पता लग्गा दा। हां जी। कोई माता जां एह् बनियां गै निं, इ'नें पता गै निं ऐ, ग्राएं च साढ़े च होंदा हा एह्। कोह्दा दोश ऐ जेह्ड़ी अपनी एह् संस्कृति अग्गें नेईं चलाई? सस्सू दा ही ऐ, मतलब सस्सें गी केह् करना, माता पिता जेह्ड़े हून बच्चे अजकल पढ़ने लाई ओड़दे, ओह् माता बनांदे ही निं हैन। बजुर्गें दा गै दोश ऐ जि'नें अपनी संस्कृति अग्गें सांझ निं करन दित्ती। ते अस ग्राएं दे लोक, अस ठंडी खूही दे आं ते घग्वाल दे लाग्गै लाग्गै दे सारे, ते इस आस्तै अस सारे बनदे हे इ'यां। ज्यादा खास करियै में बनी दी पचैलन ज्यादा। हां जी। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, पर अज्ज समें ने तरक्की कीती। समें दे कन्नै कन्नै अस अपने कुछ ऐसी सांस्कृतिक चीजां भुलदे जा करदे, सांस्कृतिक विरासत गी भुलदे जा करदे। अस माता दी नगरी च, खास करियै माता वैष्णो देवी साढ़े जम्मू प्रांत च ऐ, ते घर घर च जिसलै नवरात्रें दे दिन होंदे, छोटियां कंजकां जेह्ड़ियां न, ओह् माता बनियै, पचैलन बनियै माता दी सेवा करदियां हियां। ओह्दे कन्नै इक ऐसा घरै दे बिच संतोख रौंह्दा हा, इक ऐसा ग्रां दे बिच आपूं बिच्चें मेल मलाप रौंह्दा हा। उ'ऐ कुड़ियां जिसलै ब्होई जंदियां हां, कुतै केईं चिरै परैंत लभदियां हां, ते उ'नेंगी चेता औंदे हे ओह् दिन, ते अस किट्ठियां बेहियै ओह् रुट्ट राह्ड़े आह्ले दिन जां फ्ही माता खेढने आह्ले दिन। पर अज्ज समें ने ऐसी तब्दीली ऐ कि सब कुछ भुलदे जा करदे न। पर भुल्ला दे किस खातर? पढ़ाई दे खातर। पढ़ाई दे कन्नै कन्नै एह् जेह्ड़े साढ़े सांस्कृतिक कार्यक्रम न, ओह् बी चलदे रौह्ने चाहिदे। गल्लबात दा सिलसिला चला करदा, हून कुसै नूंह् होर गी पुच्छने आं, उं'दे मनै च केह् गल्लां। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ ज्योति। ज्योति। हां जी। जोतां जगी दियां न इत्थै सौह्रै घर? हां जी। उ'आं आइयां कुत्थुआं जोतां एह्? पंजाब चों। पंजाब चों। हां जी। पंजाबी संस्कृति ते डोगरी संस्कृति च बड़ा फर्क ऐ। पंजाब दी जोत जिसलै डोगरें दे घर जगी, ते जोत जोत गै रेही जां भड़ांबा बने दा? नेईं, जोत ही ऐ। अजें जोत ही ऐ। हां जी। किन्ना प्यार मिलेआ? अच्छा प्यार मिलेआ। सिरा पर हत्थ फेरेआ जां सिरा पर दबाए दा? नेईं, नेईं, सिर पर। सिर पर।